all things bright and beautiful, all creatures great and small, all things wise and wonderful, the Lord God made them all. Hello everyone, my name is Nelu Maji. Welcome to all. Today I will discuss a beautiful poem, All Things Bright and Beautiful. All Things Bright and Beautiful, which is written by C.F. Alexander, Cecil Frances Alexander. Cecil Frances Alexander, who was born in Dublin, Ireland in 1818. 1818 ମସିହା ଆଇର୍ଲାଣ୍ଡର ଡବଲିନରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ C.F. Alexander, Cecil Frances Alexander. ତାଙ୍କର so many writings, she has written so many books. She is a prolific writer and best known as hymn writer. तो तांकर केते बही से लिखिछंती, ता भितर मोस्ट फेमस वर्क होची तांकर क्रिसमस कैरल गोटे, वंस इन रॉयल डेविड सिटी, हिम फॉर चिल्ड्रेन, एमिति बहुत किछि अछि. किंतु वर्तमान रो टॉपिक जोटा कि मु कहूची ऑल थिंग्स ब्राइट एंड ब्यूटीफुल, ये को बहिर आसीची ना हिम फॉर चिल्ड्रेन. हिम फॉर चिल्ड्रेन रु आसीची एई जो पाठटी ऑल थिंग्स ब्राइट एंड ब्यूटीफुल पोएम टी अति सुंदर पोएम. ऑल थिंग्स ब्राइट एंड ब्यूटीफुल is not a poem but a prayer, an invocation at the lotus feet of Almighty God. भगवानकर पाद पद्म रे समर्पी देइथिबा एक कविता, सुंदर कविता जहा को लिखिचंती C.F. Alexander, Cecil Frances Alexander. All things bright and beautiful, all things bright and beautiful. तो आमे माने देखिया पिला माने अति सुंदर कविता all things bright and beautiful. चलंतु प्रथम स्टांजाटी आमे आवृत्ति करिबा. All things bright and beautiful, all creatures great and small, all things wise and wonderful, the Lord God made them all. All things bright and beautiful. Whatever we see after getting up early in the morning, सकाळे आमे उठिबा परे जहा सब देखुचे, each and everything, all things are bright and beautiful. देखुचे प्रत्येक जिनिस, from ant to elephant, पिंपुड़ी ठारू आरंभ करके जे हाथी पर्यंत आम माने जानचे पिंपुड़ी गोटे आंट, द स्मॉलेस्ट क्रिएचर ऑफ ऑलमाइटी गॉड. भगवान को सृष्टि रे सबुठार छोटिया प्राणी जदि कहिबा पिंपुड़ी, बट गॉड, द ऑलमाइटी गॉड हु इज ओमनीप्रेजेंट, ओमनीपोटेंट एंड ओमनिशिएंट, सर्वविद्यमान, सर्वशक्तिमान एंड सर्वज्ञ, से भगवान छोटिया पिंपुड़ीटी हेले मध्य ता पाखरे ही हैज गिवन इंटेलिजेंस, से पिंपुड़ी को इंटेलिजेंस देइचंती जहा फल रे से फॉर द रेनी सीजन्स इट सेव्स फूड. वर्षा ऋतु आसीबो बोली पिंपुड़ीटी मध्य कौन करछि, खाद्य संग्रह करके रखुछि. तो आमे माने देखिबा प्रथम स्टांजा जी जो ऑल थिंग्स ब्राइट एंड ब्यूटीफुल, ऑल थिंग्स माने सबु जिनिस, ऑल द क्रिएचर्स ब्राइट एंड ब्यूटीफुल, अति सुंदर. भगवान को सृष्टि रे
ତାଙ୍କର ସମସ୍ତ ଜିନିଷ ଅତି ସୁନ୍ଦର, ଅତି ଉଜ୍ଜଳ, ବ୍ରାଇଟ୍ ଆଣ୍ଡ ବ୍ୟୁଟିଫୁଲ। ଅଲ୍ କ୍ରିଏଚର୍ସ ଗ୍ରେଟ୍ ଆଣ୍ଡ ସ୍ମଲ୍। ତ କ୍ରିଏଚର୍ସ ମାନେ ପ୍ରାଣୀ, লিভিং ବିଙ୍ଗସ୍, ସମସ୍ତ ପ୍ରାଣୀ ସେ ଛୋଟ ହୋଇଥାଉ କିମ୍ବା ବଡ଼ ହୋଇଥାଉ, ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ସୁନ୍ଦରତା, ଉଜ୍ଜଳତା ଭରପୁର ହେଇକି ଅଛି। All things bright and beautiful, all creatures great and small, all things wise and wonderful। ଆଉ ସବୁ ଜିନିଷରେ ଯେମିତି ମୁଁ ଗୋଟିଏ ଛୋଟିଆ ପିମ୍ପୁଡ଼ିର ଉଦାହରଣ ଦେଲି, ପିମ୍ପୁଡ଼ିଟିଏ ଛୋଟ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ତା ପାଖରେ ଭଗବାନ ଈଶ୍ୱର କ'ଣ କରିଛନ୍ତି? ଇଣ୍ଟେଲିଜେନ୍ସ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ୱାଇଜ୍ ଆଣ୍ଡ ୱାଣ୍ଡରଫୁଲ, କିଛି ବିସ୍ମୟ ତା ଭିତରେ ଭରପୁର କରି ରଖିଛନ୍ତି। And the Lord God made them all. The Lord God made them all। तो ए समस्त जिनिस को आम जो देखिले, फ्रॉम ant to elephant, everything is created by the Almighty God। भगवान को द्वारा ए सृष्टि समस्ते जने जने माने समस्ते तैयारी होइछन्ति कहा द्वारा? भगवान को द्वारा। तो आम माने प्रथम स्टांजा बुझी गले, all things bright and beautiful, all creatures great and small, all things wise and wonderful, the Lord God made them all। माने all the things are the creation of the Almighty God। भगवान कर ये सुंदर सृष्टि सब जिनिस से स्मॉल हो, इट मे बी स्मॉल, इट मे बी बिग, बड़ हो कि सान हो, सबु जिनिसर सृष्टिकर्ता होचंती हे भगवान, ए भगवान ईश्वर। तो मु प्रथम कही जे ऑल थिंग्स ब्राइट एंड ब्यूटीफुल इज नॉट ए पोएम बट ए प्रेयर एंड एन इन्वोकेशन। चलंतु देखिबा नेक्स्ट स्टांजा। Each little flower that opens, each little bird that sings, he made their glowing colors, made their tiny wings। Each little flower that opens, opens means blossoms। जेते सब आमे सुंदर सुंदर फूल देखुछे, मल्टी कलर, we see multi colored flowers which has full of sweet fragrance। सुंदर जेते सब सुंदर फूल देखुचे ता मध्यरे जो सुगंध मध्य अछि, ए सुगंधित फूल। ईच लिटिल फ्लावर्स दैट ओपन्स, जो छोट छोट फूल गुड़ी को देखुचे प्रत्येक दिन प्रस्फुटित होउछि, सुगंध नहीं आसुछि। एंड ईच लिटिल बर्ड दैट सिंग्स, आ जो छोट छोट पक्षी गुड़ी को आमे देखुचे, जो पक्षी मानकर रब आमको आनंद प्रदान करुछि, दैट गिव्स अस प्लेजर। तो से गुडी को मध्य he made their glowing colors। glowing colors means कार glowing colors ना ए फूल मानकर glowing colors। भगवान ए फूल मानकर glowing colors ए चकचक कलर को मध्य तैयारी करछन्ति। and he made their tiny wings। आउ ए पक्षी मानकर छोट छोट कुनी कुनी पक्षी मानकर ए कुनी कुनी डेणा को मध्य तैयारी करछन्ति ये ऑलमाइटी गॉड, भगवान स्वयं भगवान। भगवान कौन करछन्ति ना सब जिनिस तैयारी करछन्ति। ईच लिटिल फ्लावर दैट ओपन्स, ईच लिटिल बर्ड दैट सिंग्स, he made their glowing colors, he made their tiny wings। तो ए जो छोटो टाइनी मीन्स वेरी स्मॉल, विंग्स मीन्स जोटा कि डेना। विथ द हेल्प ऑफ दैट द बर्ड फ्लाइज इन द स्काई। आकाश रे जहा माध्यम रे पक्षी माने उड़ी पारंती, से डेना छोट छोट डेना को मध्य तैयारी करछन्ती एई ऑलमाइटी गॉड, हे भगवान तैयारी करछन्ती। नेक्स्ट स्टांजा जिबा। द पर्पल हेडेड माउंटेन, द रिवर रनिंग बाय, द सनसेट एंड द मॉर्निंग दैट ब्राइटन्स ऑफ द स्काई। अर्थ द पर्पल हेडेड माउंटेन, जेते बेले आमे देखुचे व्हेन द सन राइजेस
or when the sun sets, at that time the mountain top looks purple. ଦେଖୁଛେ ବ୍ଲୁସି ରେଡ୍, ପୁରା ବାଇଗଣୀ ରଙ୍ଗ ଅତି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ଯେତେବେଳେ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ହୁଅନ୍ତି କିମ୍ବା ଅସ୍ତ ହୁଅନ୍ତି। ସେ ସମୟରେ ଯୋଉ ପାହାଡ଼ର ଶିଖର ଦେଶ ଅତି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି, ପର୍ପଲ କଲର ଦେଖାଯାଉଛି। ଦ ପର୍ପଲ ହେଡେଡ ମାଉଣ୍ଟେନ ଅର୍ଥ ମାଉଣ୍ଟେନର ଉପରି ଭାଗଟି କ'ଣ ଦେଖାଯାଉଛି? ପର୍ପଲ ଦେଖାଯାଉଛି। ସେଇ ସୁନ୍ଦରତାକୁ ମଧ୍ୟ ତିଆରି କରିଛନ୍ତି କିଏ? ଭଗବାନ Almighty God. The purple headed mountain, the river running by, and the foot of the mountain, at the feet of the mountain, the rivers also flows. ଅର୍ଥ ନଦୀ ପ୍ରବାହିତ ହଉଛି, ନଦୀ ଯାଇଛି, ପାହାଡ଼ର ପାଦ ଦେଶରେ ନଦୀ ଯୋଉ ପ୍ରବାହିତ ହଉଛି ତାକୁ ମଧ୍ୟ ତିଆରି କରିଛନ୍ତି କିଏ? ଭଗବାନ। The purple headed mountain, the rivers running by, the sunset and the morning that brightens of the sky. ଆମେ ଜାଣିଛୁ ସନସେଟ୍ ଆଉ ମର୍ଣ୍ଣିଂରେ ଯୋଉ ବ୍ରାଇଟେନ୍ସ କରୁଛି, ଆକାଶ ପୁରା ଉଜ୍ଜଳିତ ହେଇଯାଉଛି, ସେ ତାକୁ ମଧ୍ୟ ତିଆରି କରୁଛନ୍ତି ଭଗବାନ ଦି ଅଲମାଇଟି ଗଡ୍। ଦ୍ୟାଟ୍ ବ୍ରାଇଟେନ୍ସ ଅଫ୍ ଦି ସ୍କାଏ, ଆକାଶକୁ ପୁରା ଉଜ୍ଜଳ କରିଦଉଛି ସକାଳ ହେଇଗଲେ। ତ ସେଇ ଉଜ୍ଜଳତାକୁ ମଧ୍ୟ ତିଆରି କରିଛନ୍ତି କିଏ? ଭଗବାନ ଅଲମାଇଟି ଗଡ୍। ମାନେ ସବୁ କିଛି what we see, each and everything is created by the Almighty God. Next ଚାଲନ୍ତୁ next stanza କୁ ଯିବା। The cold wind in the winter, the pleasant summer sun, the ripe fruits in the garden, he made them everyone. ତ ଅର୍ଥ କ'ଣ? ଆର ଅର୍ଥ କ'ଣ? The cold wind in the winter, winter ଯୋଉ cold wind, ଶୀତଳ ପବନ, ଶୀତ ଋତୁରେ ଯୋଉ ଶୀତଳ ପବନ ପ୍ରବାହିତ ହଉଛି ତାକୁ ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି ଭଗବାନ। The cold wind in the winter, the pleasant summer sun, ସମର ସନ୍ ର ସକାଳ ସନ୍ଟି ବଡ଼ ଆନନ୍ଦଦାୟକ। ବର୍ଷା ନାହିଁ ବାହାରେ, we can enjoy the beautiness of the nature, ପ୍ରକୃତିର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକୁ ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆମେ ଉପଭୋଗ କରିପାରୁଛେ। ତ ଏଇ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁର ଉଷ୍ମତାଟାକୁ, ଦ ପ୍ଲିଜେଣ୍ଟ ସମର ସନ୍, ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ କିରଣଟା, ତାକୁ ମଧ୍ୟ ତିଆରି କରିଛନ୍ତି ଭଗବାନ। ଦ ପ୍ଲିଜେଣ୍ଟ ସମର ସନ୍, ଆନନ୍ଦଦାୟକ ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣ, ତ ତାକୁ ତିଆରି କରିଛନ୍ତି ମଧ୍ୟ ଭଗବାନ। ଦ କୋଲ୍ଡ ୱିଣ୍ଡ ଇନ୍ ଦ ୱିଣ୍ଟର, ଦ ପ୍ଲିଜେଣ୍ଟ ସମର ସନ୍, ଦ ରାଇପ୍ ଫ୍ରୁଟ୍ସ ଇନ୍ ଦ ଗାର୍ଡେନ, ବଗିଚାରେ ମାନେ ଯୋଉ ପକ୍ୱ ଫଳ ଅଛି, ପାଚିଲା ଫଳ, ତାକୁ ମଧ୍ୟ ତିଆରି କରିଛନ୍ତି ଭଗବାନ। ଦ ରାଇପ୍ ଫ୍ରୁଟ୍ସ ଇନ୍ ଦ ଗାର୍ଡେନ, ହି ମେଡ୍ ଦେମ୍ ଏଭ୍ରିୱାନ୍, ପ୍ରତ୍ୟେକ ଜିନିଷ ହି ମେଡ୍, ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି। ମେକ୍ ର ପାଷ୍ଟ ଟେନ୍ସ ମେଡ୍, ହି ମେଡ୍ ଦେମ୍ ଏଭ୍ରିୱାନ୍, ପ୍ରତ୍ୟେକ ଜିନିଷକୁ ତିଆରି କରିଛନ୍ତି ଭଗବାନ। ଚାଲନ୍ତୁ ନେକ୍ସଟ ଷ୍ଟାଞ୍ଜା ଯିବା। The tall trees in the green wood, the meadows where we play, the rushes by the water we gather every day. ଅର୍ଥ କ'ଣ? The tall trees in the green wood, ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଆମେ ଯୋଉ ଦେଖୁଛେ ଟଲ୍ ଟ୍ରିସ୍, ବିଶାଳକାୟ ବୃକ୍ଷ ଗୁଡ଼ିକୁ ଯୋଉ ଦେଖୁଛେ, ସେ ବୃକ୍ଷ ଗୁଡ଼ିକର ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ହେଉଛନ୍ତି ଭଗବାନ। The tall trees in the green wood, the meadows where we play, meadows means an open area of grassland, ଛୋଟ ଘାସ ପଡ଼ିଆ, ସେ ଯୋଉ ଘାସ ପଡ଼ିଆ, where we play, ଯୋଉଠି ଆମେ ଖେଳୁଛେ, ସେଇ ଖେଳୁଥିବା ଘାସ ପଡ଼ିଆକୁ ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି ଭଗବାନ। The meadows where we play, the rushes by the water, ଆଉ ଜଳର ନଦୀର ସାଇଟରେ ବଢୁଥିବା ରସେସ୍ ଗୁଡ଼ିକ, ପ୍ଲାଣ୍ଟସ୍ ଗୁଡ଼ିକ, ଯୋଉ ପ୍ଲାଣ୍ଟସ୍ ଗୁଡ଼ିକ, those are very helpful and useful for making mats and baskets, ଯାହା ନେଇକି ଆମେ ବାସ୍କେଟ ତିଆରି କରୁଛେ, ମ୍ୟାଟ୍ସ ତିଆରି କରୁଛେ, ସେଇ ରସେସ୍ ଗୁଡ଼ିକୁ ମଧ୍ୟ ତିଆରି କରିଛନ୍ତି, ପ୍ଲାଣ୍ଟସ୍ ଗୁଡ଼ିକୁ ତିଆରି କରିଛନ୍ତି ଭଗବାନ। The rushes by the water we gather every day, ଯୋଉ ଗୁଡ଼ିକୁ ଆମେ ଗେଦର କରୁଛେ, ଯୋଉ ରସେସ୍ ଗୁଡ଼ିକ, ମୁଁ କହିଲି ରସେସ୍ ଗୁଡ଼ିକ କୋଉଥିପାଇଁ ବ୍ୟବହାର ହଉଛି ନା ମ୍ୟାଟ୍ସ ତିଆରି କରୁଛେ, ମସିଣା ତିଆରି କରୁଛେ, ବାସ୍କେଟ ତିଆରି କରୁଛେ, ତ ଏଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ତିଆରି କରିଛନ୍ତି ଭଗବାନ। The tall trees in the green wood, the meadows where we play, the rushes by the water we gather every day. Last stanza ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା। He gave us eyes to see them and lips that we might tell how great is God Almighty, who has made all things well. He has given us
eyes to see them. See them means भगवान सृष्टि को to see the beautiful and wonderful creation of Almighty God has given us eyes. भगवान हमको आखि देइछंती तांकर सुंदरता को देखिबा पाई, सुंदरता को उपभोग करिबा पाई. He gave us eyes to see them and lips that we might tell. आउ भगवान हमको lips मध्य देइछंती. So lips कौन? We might tell. We might tell means we must praise him. We must appreciate him. आमे तांको प्रशंसा करिबा दरकार. हमको भगवान ओठ देइछंती, लिप्स देइछंती, तांकर जो ए सुंदर सृष्टि को देखिले आमे निश्चित भाव रे प्रशंसा करिबा उचित. We must praise him. We must appreciate him. How great is God Almighty. भगवान केते महान, केते शक्तिमान. Who has made all things well. जे कि ए सुंदर सृष्टि को अति सुंदर भाव रे तैयारी करछंती. God, जे कि God is the creator of this universe. ए विश्वर सृष्टिकर्ता जे कि एंड जहाँ सब आम जिनिस देखुचे समस्त जिनिस को समस्त जीव जगत प्लांट किंगडम एंड एनिमल किंगडम उद्भिद जगत कहतु कि प्राणी जगत कहतु ए समस्त को ऑल आर द क्रिएशन ऑफ ऑलमाइटी गॉड. प्रत्येक आमे मध्य वी आर आल्सो द क्रिएशन ऑफ ऑलमाइटी गॉड. भगवान सृष्टिर आमे मध्य गोटे गोटे सृष्टि. सी होचंते सृष्टिकर्ता सबु किछि. इज ओमनीप्रेजेंट, ओमनीपोटेंट, ओमनीसिएंट. ओमनीप्रेजेंट माने हु इज प्रेजेंट इन ईच एंड एवरी प्लेस. प्रत्येक जगह रे विद्यमान जी. ओमनीप्रेजेंट सर्वविद्यमान. ओमनीपोटेंट one who possesses all the powers of the world. पृथ्वीर समस्त क्षमता जा पाखे अछि तांको ठारू अधिक क्षमता ए दुनिया रे कहा पाखरे नाही. सेई भगवान ओमनीपोटेंट सर्वशक्तिमान. देन आ गोटे कहिबी who is omniscient, one who knows everything. जा पाखरे माने विश्व ब्रह्मांडर ज्ञान जा पाखे अच्छी से होचंदी भगवान. जदि एई तीनटा पद ओमनीप्रेजेंट, ओमनीपोटेंट एंड ओमनीसिएंट जदि कहा पाखरे व्यवहार हो पारे ताहाले सी केवल ऑलमाइटी गॉड इनको पाखरे ही प्रयोज्य हो पारिबो, व्यवहार हो पारिबो. आउ कहा पाखरे एई तीनटा पदर प्रयोग हो पारिबो नाही. कारण गॉड इज omnipresent, omnipotent, omniscient. तो आज आम देखिले ए सुंदर कविता all things bright and beautiful. माने all the things पूरा bright and beautiful. Written by C.F. Alexander, Cecil Francis Alexander. तो आजिरो भिडियोटी केमिति लागिला निश्चित कमेंट माध्यम जनइबे. भल लगिले गोटे लाइक करिवे, शेयर करिवे, आउ निश्चित कमेंट माध्यम मोर उपस्थापन को जनइबे. थैंक यू सो मच फॉर वाचिंग दिस वीडियो. थैंक यू.